ବୋଲି କେବେ କଣ ମୁଁ କୌଣସି ଦିନ ତତେ ସ୍ନେହ ମମତାରୁ ଉଣା କରିଛି? କାହିଁକି ରେ ପାଗଳା, କାହିଁକି ଏ ମାଟାର କଳାକୁ ଖାଲି କରି ଦେଇ ତୁ ଏଠୁ ଚାଲିଯିବୁ? କାହିଁକି ରେ ଧନ, କାହିଁକି? ତୁ ଏଠୁ ଚାଲିଗଲେ ରହିବୁ କୋଉଠି? ଯୋଉ ରାସ୍ତା କଡ଼ରୁ ଆସିଥିଲି ସେଇ ରାସ୍ତା କଡ଼କୁ ଚାଲିଯିବି ବାପା। ଫୁଟପାଥ ମୋ ପାଇଁ ଘର। ହୋଟେଲରେ ବାବୁ ଭାଇ ମାନେ ଛାଡ଼ି ଯାଇଥିବା ବଳକା ଖାଦ୍ୟକୁ ଖାଇବି। କୋଉ ନାଳ ନର୍ଦ୍ଦମାର ପାଣି ବି ମୋ ଶୋଷ ମେଣ୍ଟେଇବି। ଆଉ ରାତିଟା କୋଉ ବାବୁ ଭାଇଙ୍କ ପକ୍କା ବାରଣ୍ଡାରେ ରାତିଟା କଟେଇ ଦେବି। ଆଉ ଯଦି ଅଧିକା କଷ୍ଟ ହୁଏ ଭିକ ତ ମାଗି ପାରିବିନି। କାହିଁକି ନା ମୁଁ ତମ ସମ୍ମାନକୁ କେବେ ଅମର୍ଯ୍ୟାଦା କରିନି ବାପା। 2 ଟଙ୍କାର ବିଷ ପିଇ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା। दुनिया जहाँ कहूँ कहू मु किंतु चित्कार करी कहबी तू हेउछु मो पुओ ए जसवंत राय पुओ। निज कण मु किछि जानिनी, मु केवल एतिके जानिछि तू मो बड़ पुओ। कोईटा केबे काऊ होई पारिनी बाबा। तमे माने जेते चित्कार करेनी मो जन्म जातक कोन बदलई पारिबो? सुख टिके खोजु खोजु आशा भरोसा विश्वास मान बरगछ तले टिके थक्का मारी भाबिली दंडे छाई मो जीवन को उश्वास करी दबो। किंतु महावाक्य आसिला। आशा भरोसा विश्वास भरा बरगछर डालू गुड़ाक छिंडी गला। आउ सूर्य को प्रचंड उता पड़े गोटे दरसीता बड़े सेटे पाले टिकली बाबा। सुख टिके खोजु खोजु सुख मो पाई नियंट होई गला। आउ मो ओंटी रे भरी गला ओंटी ए दुख। एथि पड़ा मो पाई सुख नियंट को दुख ओंटीए। हस खोजी खोजी पावन बाट चालुरे जीवन का सरी जाए खाली खोजिबारे। हस खोजी खोजी पावन बाट चालुरे जीवन का सरी जाए खाली खोजिबारे। निजाती खुशी निजी हसी के सारी हसाई कांदिले खुशबुए सुखनिया दुख आती है सुखनी